स्टार्ट। सबले पहली अउ सबले तेज आप मन देखत हो यूट्यूब चैनल जेकर नाम है सीजी नरेश। संगवारी हो, आप मन ला दिखाना चाहत हूँ मैं, अनुज शर्मा जी जो ये फिल्म के हीरो, पहुँच चुके हैं और दर्शक मन से फिर ओकर बाद जानबो कि उनकर का कहना है। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हमारे साथ में है अभी अनुज शर्मा जी। एक नया एक्सपीरियंस रहिस हे। मैं हमेशा अलग-अलग तरह के फिल्म करता हूँ, तो ये फिल्म मैं पहले नहीं करे रहे हूँ। तो अशोक भैया जो है हमर निर्माता, उखर मन में एक बात रहिस हे, मैं एक इंटरव्यू के दौरान बोले रहे हूँ कि मैं एक पुलिस वाला एक लड़की के रोल करना चाहता हूँ। तो बात एखर मन में रहिस हे। तो फिर जब ये प्रोजेक्ट के बारी आइस, तो इमन शुरू से यही प्लान करके रखे रहिन कि एक ऐसे फिल्म बनाबो जेन मा अनुज लड़की का रोल करे। सर, ये जो फिल्म है, इसका शूटिंग मन सब कहाँ कहाँ रही? सब यही पाटन में होए हे, रायपुर में होए हे, थोड़ा बहुत अउ आसपास के इलाका में होए हे, बाकी फिल्म सब लोकल ही बने हुए हैं। अच्छा सर, जैसे आप मन के फिल्म, बहुत सारा दर्शक मन ह पूछथे हमर से कि आप मन के फिल्म के दौरान में आप मन जो कैरेक्टर, अच्छा कैरेक्टर जो करे रहिथे हो, वोला ओकर प्रचार रायपुर में आप मन करथो, जैसे कि राजा छत्तीसगढ़िया के लिए बुलेट जो रहिस हे, हाँ, खड़े वाला, हाँ, खड़े चक्का वाला, हाँ। ओमा घूम के आप मन प्रचार करे रहे हो। हाँ। दबंग दरोगा में आप मन करे रहे हो पुलिस बन के। हाँ। तो का ये दर्शक मन की जो एक सोच है कि आप मन पहली बार माई लोगन के किरदार निभाए ये फिल्म में, हाँ। तो का आप मन रंगोबती बन के रायपुर में एक आध दिन प्रचार कर सकते हैं? वो रंगोबती बनना अतका आसान नहीं है ना। जी। पुलिस वाला बनना आसान है। जी। लेकिन रंगोबती बने बर बहुत सारा मेकअप करे ल पड़थे। जी, जी। अउ बहुत सारा तैयारी करे ल पड़थे। जी। अउ का होथे कि हमन एक फिल्म से निकले के बाद दूसर फिल्म के कंटिन्यूटी में रहिथन, तो ओला ब्रेक नहीं करे जा सके। जी। तेकर सेती ये फिल्म के प्रमोशन में रंगोबती बन पाना संभव नहीं हो पाइस, लेकिन रंगोबती फिल्म के प्रमोशन जैसे मैं कर सकत रहूँ, वैसे तो करे हूँ। जी। सर, अउ जो अभी दर्शक मन जेन नहीं देखे, तो वो फिल्म आवा यहाँ पे देखा है, ओकर लिए कुछ अपील? देखो, फिल्म जब अच्छा बनथे, सब झन ला मजा आथे, तो अपने आप वो माउथ पब्लिसिटी से फिल्म फैल जाथे। जी। और ये बहुत ही क्रूशियल टाइम में ये फिल्म रिलीज होए हे, एकदम ऑफ सीजन, नवरात्रि के पहली, पितृपक्ष के पहला दिन है, जेन दिन रिलीज होइस फिल्म। गणेश विसर्जन में सब झन बिजी रहिथे, एकर बावजूद फिल्म ला अच्छा कलेक्शन आत हे और ये डेफिनेटली अउ ग्रो करत जाही, मोला ऐसा लगता है। लड़की बनने की एक ख्वाहिश आपकी पूरी हुई है, जी। तो आपको मेकअप करने में कितना समय लगता था और कैसे लगता था? 2 घंटे तो मुझे मेकअप करने में लगते थे। जी हाँ। और आधा घंटा मुझे मेकअप निकालने में लगता था। इससे पहले होता यह था कि मैंने जितनी भी फिल्में की तो उसमें मेकअप में मुझे 5 से 10 मिनट से ज़्यादा कभी नहीं लगा। और उसके बाद फिर मेरी आदत है कि फिल्म की शूटिंग ख़त्म होते ही, मेरा पैकअप होते ही मैं तुरंत घर चला जाता था। इस फिल्म में आधा घंटा बैठ के मेकअप भी निकालना पड़ता था। तो ये फिल्म बिल्कुल डिफरेंट रही मेरे लिए बाकी फिल्मों के कंपैरिजन एक नया अनुभव रहा आपके लिए। बिल्कुल, बिल्कुल, एकदम नया अनुभव। देखिए, सच बोलूँ तो एक परकाया प्रवेश होता है, एक अलग तरह का फील हुआ कि, और मैं बार बार बोलता हूँ कि इस फिल्म के करने के दौरान जो महिलाओं के लिए मेरे मन में सम्मान की भावना थी, उसमें कई गुना की वृद्धि हुई। उनके लिए कहीं ना कहीं सम्मान, रिस्पेक्ट बहुत ज़्यादा बढ़ा। सर, वो जब आप डब्बा लेकर निकलते, उस समय का जो आपकी नज़ाकत अदा थी, वो बहुत अच्छी थी। तो उसको करने में क्या प्रॉब्लम हुआ थी? नहीं, नहीं, उसमें प्रॉब्लम वो, पुष्पेंद्र भाई, मैं, हम लोगों के बीच ऐसी ट्यूनिंग है कि हम दोनों एक दूसरे की बातों को समझते हैं और उनको जो रिक्वायर्ड था वो फिर मैंने कोशिश की और जी, जी, वो उसके लिए मैं मेंटली तैयार था। बहुत ही अच्छा था। Thank you, thank you, thank you so much. Thank you. नवा कलाकार मन जेन आत हे, ओखर बारे में आप मन ला का कहना है कि का ऐसे तैयारी करके वो छत्तीसगढ़ी फिल्म में आए? देखो, नवा कलाकार पहले संगीत के शिक्षा लय, थिएटर करे थोड़ा से, थोड़ा एक्टिंग के ट्रेनिंग लय, थोड़ा अपन आप ला तैयार करे, थोड़ा पढ़ाई लिखाई भी करे एक्टिंग ला लेके, सिनेमा ला लेके, थोड़ा टेक्निकल नॉलेज बर कोई फिल्म में असिस्टेंट डायरेक्टर के काम करे ताकि फिल्म के मेकिंग ला समझ सके। ओखर बाद अगर कोई आही तो ओखर बर फिल्म में काम करना ज़्यादा आसान है। सीजी नरेश बर बहुत बहुत शुभकामना, जो छत्तीसगढ़ी फिल्म के प्रमोशन बर काम करत हे और जो टीम बहुत अच्छा तरीका से काम करत हे, मोर बहुत बहुत बधाई है, बहुत सारा शुभकामना है कि छत्तीसगढ़ी सिनेमा पर ऐसे आप काम करत रहो। धन्यवाद सर। अनुज शर्मा जी से बात करेन और जानेन वो फिल्म के बारे में कि कैसे कैसे दिक्कत होइस, कैसे कैसे परेशानी होइस, तेकर बाद भी वो ये फिल्म ला बहुत बखूबी से ये किरदार ला पहली बार माई लोगन के किरदार ला निभाइस। और संगवारी हो, ये फिल्म तैयार है, तो आप मन बिल्कुल ये फिल्म ला देखे बर आहू, श्याम टाकीज में लगे है। बाबा, ये फिल्म कैसे लगिस आप मन ला? ठीक है, ठीक है। अच्छा लगिस? हाँ, ठीक है। का अच्छा लगिस? नहीं, स्टोरी ठीक है ना, कहानी ठीक है, हाँ। पिक्चर एक नंबर बनाया, अनुज शर्मा जो भी बनाया, एक नंबर पिक्चर बनाया। बनाने के लिए बेस्ट, परिवार के लिए अच्छा पिक्चर बनाया। पिक्चर है। परिवार के लिए अच्छा पिक्चर। माई लोगिन बने हैं तो कैसे लगिस आप मन ला? अच्छा परिवार बनाया और अनुज शर्मा जी माई लोग बनाए और कुछ नहीं बनाए। अच्छा परिवार है। कॉमेडी कैसे है? कॉमेडी एक नंबर है अनुज शर्मा का। हाँ, अच्छा है, कोई गलत नहीं बनाया है, बहुत अच्छा बनाया है। और मेरा नाम राम सिंह राजपूत है, श्री राम चौक में टिकरापारा में रहने वाला गाँव में, भगत सिंह चौक, टिकरापारा रहने का। राम सिंह राजपूत मेरा नाम है। बिल्कुल पहुँचबो हम। हाँ। तो हमर साथ में भाई अक्की भाई है, जेन फिल्म देख के अभी आ गए हैं, तो पूछथन कैसे लगिस फिल्म? एक नंबर। एक नंबर, शानदार, जबरदस्त। मैं चंपा, का बोलते ओला? संबलपुर की राजकुमारी चंपावती। एक नंबर। कालीचरण थीबा। रंगोबती। रंगोबती। कैसे लगिस भाई, आप बताओ। एक नंबर, बहुत हंसी आइस, बहुत कॉमेडी। कॉमेडी गुदगुदादिस की। हाँ, बहुत ज्यादा। मन बाहर। रंगोबती के जो लटके झटके, वो मन कैसे लगिस? सब रंगोबती के एक्टिंग जबरदस्त लगिस मोला। बढ़िया लगिस। कॉमेडी, हाँ। अभी मैं देखे नहीं हूँ, अभी देखे ल जात हूँ। देखे ल जात हूँ। आप बहुत अच्छा। फिल्म देखे, कैसे लगिस? बहुत अच्छा लगा। अच्छा लगिस? हाँ। रंगोबती बहुत अच्छा एक्टिंग किया अनुज शर्मा जी ने, और उसका जो डांस है रंगोबती डांस बहुत अच्छा निभाया एक्टर उसने। और जो एंडिंग में जो वो 5 लाख के लिए वो क्या क्या किरदार निभाता है, 5 लाख रुपए के लिए जो करता है वो, और एंडिंग में उसको बहुत मार भी खाना पड़ता है। हाँ, कुल मिला के पिक्चर अच्छा साबित हो रहा है, बहुत अच्छी फिल्म है। मैं अभी 3 से 6 देख के निकल रहा हूँ, मेरे को अच्छा लगा। चलो, बढ़िया, बहुत धन्यवाद। मेरा नाम शोभराज नेताम, टिकरापारा से। भाई, कैसे लगिस फिल्म? फिल्म तो ठीक है, ऐसे अच्छा लगा। पहली बार अनुज शर्मा को लेडीज के रूप में देखते हुए। ठीक है। दीदी, कैसे लगिस फिल्म? अच्छा लगिस पिक्चर है। का का अच्छा लगिस एमे? एमा के कुछ समझौता, कौन मान्यता अच्छा लगिस हवय। अच्छा, मैसेजिंग। हाँ। और कॉमेडी कैसे लगिस हे? कॉमेडी भी ठीक है। अच्छा रहिस। हाँ। और अनुज शर्मा कैसे लगिस? अनुज शर्मा तो एक नंबर लगिस हे। लगथे अनुज शर्मा जैसे लगथे है। अच्छा। हाँ। आप मन दीदी? बहुत अच्छा है पिक्चर है। ऐसे अउ जो नया दर्शक है, जिन मन अभी देखे नहीं, ओकर बर का कहना चाहत हो? जो नहीं देखे थे, जो नहीं देखे, वो मन तो पूरा आए तुरंत और तुरंत ही देखे। आज दूसरा, तीसरा रोज है ना? हाँ। आज तीसरा रोज है पिक्चर के, बहुत अच्छा है, मोला बहुत पसंद है। अच्छा लगिस हे फिल्म हर। तो वो लड़की किरदार में अच्छा लगिस कि लड़का रहिस ओमा किरदार में अच्छा? दोनों में ठीक हवे। दोनों में। कॉमेडी कैसे रहिस हे? ठीक हवे। हंसी आइस बढ़िया? हाँ। संगवारी हो, हमर साथ में कुछ ऐसे दर्शक जेन फिल्म ला देखिस और देखे के बाद में हमन उनकर मन से जानथन कि ये फिल्म कैसे लगिस और उनकर मन के का कहना है। फिल्म देखे आप मन कैसे लगिस? बहुत अच्छा फिल्म है। अनुष्का शर्मा के अलग रूप है, अलग रंग है, मतलब बहुत अच्छा लगिस हे। और पीछे से लव स्टोरी में से एक अलग कॉन्सेप्ट निकल के अलग, बहुत अच्छा लगिस हे। का ऐसे मैसेज देथे ये फिल्म, जेन दर्शक मन ला जो अच्छा लगा? मैसेज ये फिल्म में। हाँ, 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 हाँ। का है? मतलब जो महिला मन के है मान सम्मान चीज़, वो सब चीज़ें दिखा है ना, वो बहुत बढ़िया चीज़ है, वो सिर्फ करना चाहिए। आप मन ला कैसे लगिस हे? बहुत बढ़िया रहिस हे, एक अलग गेटअप में रहिन हे और कहानी भी अलग ही है। जी। मतलब बहुत अच्छा रहिस हे, सब कोई ला, हाँ, सब कोई ला आके देखना चाहिए एक बार। ये में कॉमेडी आप मन ला कतेक गुदगुदाइस? बहुत, बहुत ज़्यादा है, बहुत अच्छा। कैसे लगिस फिल्म? बहुत अच्छा रहिस फिल्म। बहुत अच्छा। हाँ। कहाँ ले आए आप? मैं यहीं कोटा से। जी। अच्छा, ये में मैसेज जोन फिल्म देत हे, वो आप मन ला कुछ का है? का मैसेज ऐसे देत कुछ? मतलब वो अपन जो परिवार से जो लड़े के जो करे हे, एक औरत महिला बन के वो करे हे। जी। तो वही मतलब औरत मन जैसे जल्दी हार मान जाथे, तो वो सब नहीं मानना चाहिए हार। मतलब ये, हाँ, हाँ, वही है। हमेशा प्रयासरत रहे। करत रहे, हाँ, हाँ। सबले पहली, सबले तेज आप मन देखत हो यूट्यूब चैनल जेकर नाम है सीजी नरेश। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हंसत रहो, मुस्कुरावत रहो, देखत रहो सीजी नरेश।